सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रउआ लोग के आज एगो बहुत बड़ खबर से रूबरू करावे जा रहल बानी। रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव, जी हाँ, खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी मार्केट में अच्छा रिस्पांस लेके आ गई बा। जी हाँ, बहुत विवादित फिल्म रहे। बाबरी मस्जिद के नाम चेंज करके भइल हम हैं हिंदुस्तानी, जौन की बहुत पहले लागे वाला रहे, लेकिन रउआ लोग के बता हो कि चाहिए आकि ई फिल्म पर बैन लगला के वजह से लेट से रिलीज भइल। तब पब्लिक इंतजार कैलस और सिनेमा हॉल के रास्ता तक भी बहुत बढ़िया से साफ भइल। जी हाँ, लोग बता दी कि खेसारी लाल यादव दर्शक लोग के प्यार देखते हुए कि दर्शक लोग से भेंट करे खातिर मूड बना ले बड़ा। जी हाँ, प्रमोशन खातिर बिहार के हर सिनेमा घर में खेसारी लाल यादव बारी बारी से जाए के प्रोग्राम बना ले बड़े। जी हाँ, लोग बता दी कि खेसारी लाल यादव के होम टाउन छपरा, जी हाँ, छपरा से लेके हर जगह सिवान, मुजफ्फरपुर, समस्तीपुर, दरभंगा, बेतिया, मोतिहारी, रक्सौल, आरा, बक्सर, भभुआ, रोहतास, मोहनिया से लेते हुए गया, हर जगह हर शहर में बिहार के लमसम जितना शहर बाटे, बड़ा से लेके छोटा शहर में हर जगह भेंट करे। जी हाँ, पब्लिक के मूड भापे खातिर कि उनकर फिल्म हम हैं हिंदुस्तानी के पब्लिक का कह रहल बा, कैसन रिस्पांस मिल रहल बा, मार्केट में कैसन लोग ओकरा के सराह रहल बा, कौन कौन गाना में सुपर हिट हो रहल बाटे। इस सब चीज के जायजा लेवे खातिर खेसारी लाल यादव और अपन हीरोइन काजल राघवानी के साथे बहुत जल्द सब सिनेमा घर में पहुंचे जा रहल बन। रउआ लोग भी अपन इंतजार करी डेट के कि कब और निजी रउआ निकट के सिनेमा हॉल में खेसारी लाल यादव पहुंचे जा रहल बन। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर लोग बीच ऐसे ही ले आवत रहन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।